आगे की कहियो सखी गे सैया के लीला मिल गेलो हमर भतार नसीला मिल गेलो हमर भतार गे आगे की कहियो सखी गे सैया के लीला मिल गेलो हमर भतार नसीला कि जहिया आई तो बिना पीले अचरा ओढ़ के सोतो कि नतिया आई तो बिना पीले अचरा ओढ़ के सोतो जहिया आई तो भांगल हवा तरिया पी के तसरिया रतिया खोल के लेता कि जहिया आई तो दो गलावा दारुआ पी के तरतिया नतिया रात भर लेता रात भर लेता कि जहिया आई तो दो गलावा दारुआ पी के। मिक्स बाय विश्वास बिहारी। पापा कल के खोजी बिया हवा केतनो निमन बर घर गे बाकी मिले उहे जे किस्मत में लिखल हलई हमार गे लिखल हलई पापा कल के खोजी बिया हवा केतनो निमन बर घर गे बाकी मिले उहे जे किस्मत में लिखल हलई हमार गे कि जहिया रहत मूड बनैले एने ओने दम भर टोतो जहिया आई तो भांगल हवा तरिया पी के तसरिया रतिया खोल के लेता कि जहिया आई तो दो गलावा दारुआ पी के तरतिया नतिया रात भर लेता रात भर लेता कि जहिया आई तो दो गलावा दारुआ पी के। जहरा म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा थाना। 30 दिन में 20 दिन गांजावा पी के करो है डरामा सुधरो है नहीं करन मगहिया कुसो है केतनो गामा कुसो है केतनो 30 दिन में 20 दिन गांजावा पी के करो है डरामा सुधरो है नहीं करन मगहिया कुसो है केतनो गामा कि साथे सुगनो है सिखैले बिका चिलिम भर के देतो जहिया आई तो भांगल हवा तरिया पी के तसरिया रतिया खोल के लेता कि जहिया आई तो दो गलावा दारुआ पी के तरतिया नतिया रात भर लेता।